एक्शन। एक बार बताओ ना तो मीना, तोरे हरकत ल देखें तो मोर दाई, सॉरी। कैसे पटाऊं? एक मिनट। झन डारबे, चाप दिही केकरा, बिला महा झन डारबे, चाप दिही केकरा। अइसन में छर्रा बैठे हंव रे, बुढ़ो बुढ़ो मुड़ के डोकरा, बिला महा झन डारबे, चाप दिही। तोरे होठे गुलाबी, तोरे नैना तोला भरोसा मोर मया के हवे रे। अरे दादा रे, ये टूरी तो झम दिखत हे। पटाहूं यार, एक पटा के रइहूं मैं। कुछू हो जाए, पटाना हे माने पटाना हे। झम दिखत हे रे, माँ कसम। एका तो किसी भी हालत से मैं लाइन म लाहूं। देख कैसे गोड़ के लगर लगर, लगर लगर, घसर घसर के धोवत हे, माँ कसम। देखते हैं इसको तो ना मैं ऐसे नहीं पटाऊं। रहो तो थोड़ा गोटी ओटी में मारे दे। बड़े लगत हे, मुड़ फूट जाए का? आहा। अरे का आए रे? Oh, no, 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 no. तैं, अरे, कैसे कमीना? तोरे, तैं काहे मार देस मोला गोटी? ले ना, मार दिए तो का हो गया? वो थोड़ा तो। रुक, मैं अपन दाई ला बता। अच्छा, सुनो, सुनो, झन बता। अरे छोड़, अरे मैं अपन दाई ला बता। झन बताबे। आए नहीं, ये पड़ जाए लगत हे, फिर चलना चाहिए। आज तो टूरी के पटाना है किसी भी हालत से। फिर कैसे पटाऊं? अरे, तोर आँखी का नहीं दिखे का? ते रद्दा ल कैसे बहारत हस ओ? तो रद्दा है, मोर गली कैसे नहीं बहार? ए रद्दा तो का बहारे से अभीचे मिलिस हे। हाँ, तो बिहान होय तो बहार। सुन ना, सुन ना, सुन ना। अरे सुना ना। ओ दिन गोटी मारे तेखर बारे में का ख्याल है बताबे? कुछ ख्याल नहीं है। भारी मटमट है नहीं तो। अरे लेना, लेना, वो पड़ जाओ, पड़ जाओ। अरे मैं नहीं पड़ा। मेरा लोहा कहीं के जा। बहारों फूल हाँ, हल्का बात बोले। मेरा महबूब आया है। अच्छा, अच्छा, ठीक है। ए, तैं कैसे करथे? हाँ? आज तो बम दिखत हस ओ। झपाए कस करथे, शरम नहीं लगे तोला टूरा? झपाए के लेक दिखते हैं तो झपा जात हूँ। तोर बहुते हो गे। अउ कतेक दिन ले देखा, बता ना। छोड़, मैं अपन दाई ले बताऊँ। अउ कतेक दिन ले मैं तोर आगू पाछू घुमाऊँ कुकुर बरोबर। अच्छा, अपन दाई ले बता के जा, तोर बहुत हो गे। झन, सुन ना, सुन ना। ए, सुन, झन बताबे, ओ झन बताबे। अरे छोड़ ए टूरा, मैं जात बताऊँ। ये अपन दाई ले बताहूँ कथे टूरी, एखर दाई तो बहुत बड़े डायन किसम के हे, लड़ंकिन हे। हे भगवान, बचा लेबे, अपन दाई का तो झन बतावय, महूँ कुछ ज्यादा छेड़खानी कर दिए हँव। झन बताबे रे टूरी, चल देखे जाही, महूँ बिमला लंग डेरा जाही कथों। मैं बिमला कनी डेराने वाला हूँ ना। दाई ओ दाई, कहाँ हस ओ? दाई। का होगे वो? मोला परहा टूरा मोला रोज छेड़थे वो। मैं स्कूल जाथों त छेड़थे, घूमे जाथों त छेड़थे, कोई दुकान गेथों त छेड़थे। मोला परहा जो गली में घूमथे वही है? हाँ, हाँ। का का कहत रहिस तोला वहाँ? अरे, पटबे धन नहीं कहिके ऐसे बोलत रहिस दाई। हाथ भी पकड़े रहिस तो? केती हो, टूरा हा केती हो? रुक रे, लपरहा तोर बना, थोरे ते जात रे, लपरहा कर ना। कैसे रे? कैसे रे? कैसे रे? तैं चस रे, लपरहा। बिमला, का होगे बिमला? मोर बेटी ला काली जुआर 2 दिन, 3 दिन हो गे, तैं काबर करत हस? मोर से पंगा झन लेबे, नहीं जान, कोन हते का नहीं जानत। ए बिमला। का करबे रे लपरहा तैं? अरे घर बेटी हो, गांव भर में हो। तोर ऐसी कैसी करी? ए बिमला, कैसे? सीधा रे यहाँ से, सीधा रे बिमला। तोरे घर बेटी है गांव भर में। मैं लाइन मोर बेटी। ओ, तोर बेटी का आदत नहीं जाने का, संसार जानत हे। का है मोर बेटी का बिमला आदत? बोला, बिहान लग बेटा। का है मोर बेटी के आदत का है? ए बिमला, तेरे लंग जाओ, मैं डौकिन के मुंह नहीं जागा वो। तो दरअसल मेरे ए बिमला, ए बिमला, ए बिमला, ए बिमला। तो छेड़े। अरे ए बिमला, ए बिमला, ए बिमला। अउ मीटिंग में अरे जा, देख ले, हमारा ना लपरहा टूरा नहीं मिला। पूरा देख लेबे, आज गांव मीटिंग नहीं सकेले, त महूं लपरहा टूरा नहीं, देख लेबे। नमस्ते सरपंच साहब। नमस्ते, का होगे बिमला? अरे, मोर टूरी आ हे शहर ले। हाँ। 3-4 दिन हो गया हे ओला। ठीक। अरे, गांव में हे वो लपरहा टूरा। हाँ। वो 3-4 दिन हो गए मोर बेटी ला रोज छेड़त हे। अरे। आज गरज ले ठठान हो आज। ठीक करे हे। बहुत ज्यादा ओकर अत्याचार बढ़ गया लपरहा टूरा। गांव के सब टूरी मन ला छेड़त हे साहब। बहुत, बहुत, बहुत। मोर बेटी शहर ले आए, ओहू छेड़त हे। जब मोर बेटी रोत रोत मोला ये तो बहुत गलत करे हो। चल तो। तुमन एक काम करा। हाँ, बता। गांव भर के पंचायत जोड़ा तो। बिल्कुल, बिल्कुल, चला। वो टूरा के लपराही बहुत बढ़त हे। बहुत बढ़त हे, बढ़त हे। नहीं, आज ओकर फैसला आज करा भाई। हाँ, हाँ। कर दिहा, तुम्हारे पाँव पड़त। नहीं, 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 फैसला आज ओकर होके ही। हाँ। चला। लो, मैं जात हूँ, तुमन वो करिहा। हाँ, चला, चला, मैं फैसला आज करवात हूँ भाई। चला, ठीक है, हाँ। कोटवार का फोन लगात हूँ मैं। हाँ, कोटवार। हाँ भैया। हाँ, मैं सरपंच बोलत हूँ मैं। हाँ। ले आ तो, मोर घर आ तो। हाँ, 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 हाँ। हाँ, ले आ, जल्दी आ। हाँ। अउ सरपंच, बुला रहे का? हाँ, बैठ, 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 बैठ कर कोटवार। सुन ना। हाँ, बता ना। हमर गाँव में लपरहा हे ना, लपरहा टूरा। हाँ। ओकर बहुत अत्याचार हो गए हे। आज चल तो ओकर फैसला हो जाए आज। तो हाका पुरवा। जाते हैं हाका पारा, गाँव में हाका पार। हाँ। और गाँव के जो पंच है ना, हाँ। और गाँव के दो चार सियान है, हाँ। वो जा बुला के इकट्ठा कर। ले ना, काकर घर होही सरपंच? वो बिमला घर में फैसला होय जी। कौन बिमला? बिमला हमर गाँव के नहीं जाना, ओकरे घर में आज फैसला होना है। तै जा ना, तै बुला के ला ना तै गाँव के। ले ना, ठीक। पंच वाला सब ले बुला लेबे, हाँ। और दो चार सियान का भी बुला लेबे। ले ना। आज फैसला होई लपरहा नंबर 1 के आज। हाँ। फैसला होकर गया। ले ना, ठीक है। हाँ, जा। जाओ, जाओ। जल्दी करबे, जल्दी बुलाबे। हाँ, हाँ। अरे, पंच भाई, बैठा, बैठा, बैठा। बैठ, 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 बैठ। अउ का, कैसे का कोटवार? कैसे का? बैठ, बैठ। एक काम कर ना। बता। अभी तक आए नहीं यार। हाँ। ठीक है। जाओ, लपरहा 1 का बुला के लेके आओ। हाँ। ठीक है। हाँ। ओकर दाई बुला के लेके आ जा। ले, ठीक है। जल्दी आ जा। हाँ। आओ। ले। ए, राम सरपंच साहब। राम राम सरपंच। जय राम, जय राम। राम राम। बैठ जा। हाँ। बैठ जा, बैठ जा, कोटवार, बैठ। और कहाँ लपरहा टूरा हो? कोटवार, हुल बुला के ला ना गा। मैं बुला के ला तो रास्ता में है। ज्यादा क्या कहा तो जल्दी बुला के लेके आ। हाँ। हाँ, जल्दी बुला भाई। हाँ, बता तो, वो कैसे कहा था? लेके आ गए ना? हाँ। हाँ। बैठ बाबू, बैठ। बैठ, बैठ, बैठ बाबू, बैठ। ये सरपंच साहब, पालक जी। बैठ, बैठ। कैसे बुलाना हमें इसको? हाँ, बैठ ना। बैठ ना, बैठ ना, बैठ ना। बैठ ना, बैठ ना। बैठ, बैठ। ले, बताओ सब। ए बिमला, ए बिमला, ए बिमला, ए बिमला। हमन फैसला करे हन, तुमन कैसे करत हव तुमन? हाँ। देख ले बिमला क्या है। शांत रहा पहले। शांत रहा पहले। ना, ना, बैठ, बोले हम तो बैठे लगे। लबराई फिर शुरू हो गए तो। चलो, गड़ा में मार रे अभी। ए बिमला, बैठ, बैठ, शांत रहा। नहीं, नहीं, शांत रहा। मैं फैसला करत हूँ। देखे सरपंच साहब। लेवा, लेवा, पहले सुने था काकर, काकर, काकर बात है, फिर फैसला करबो जी। बैठ, शांत रहो। हाँ, चल बताओ जी, का का बात है? मोर बेटी शहर ले आइस हे। ठीक। मोला बोलिस हे, "दाई, मैं घूमे जाहूँ।" मैं बोला, "जा बेटी, घूम के आ जा।" ठीक। त ए हर ओला छेड़े ल भिड़ गे, हाथ गोड़ धोए बर गिस त वहाँ पथरा मारत। घर के आंगन में बाहर ही बाहर रे तो, ते चुपचाप रह जा, मत बोल, मत जा। फैसला करत हन। शांत रहना, शांत रहना। आज बिहनिया जो है कॉलेज जात रहिस स्कूटी में, त वहाँ ओला छेड़े ल भिड़ गे, अउ टूरी रोज रोज मोर कना हे। ये तो दाई, ओ लपरहा टूरा मोला छेड़त हे। ये तो बहुत गलत करत बाबू रे। एकर टूरी है, एकर टूरी तो बलावा, कहाँ है ते? का करबे मोर टूरी बुला के? लपरहा कहीं के। टूरी है, घर इसमें है, ले, ले, टूरी को बुला पहले। बुलाओ टूरी का, तभी जाओ भाई कोटवार बुला के ला तो। हाँ। ओ, घर में हवे, जा बुला। अनिल बुला। बुलाओ बाबू। बेटी ले बुला। ले बुला अंदर, कमरा अंदर ले। देख बिमला, ते मोला मुंहजोरी झन करे कर। ए, तो मत कर, ए, तो गलत जमाना। ए, फैसला करे हैं, शांत रह तुमन। आन दे, देखे जा। देखबे रे। ये दे सरपंच। कैसे? ए, कहा था तेरे, सही बात है? हाँ, हाँ, ए टूरा मोला छेड़त रहिस हे। स्कूल जाऊँ त कैसे इशारा करत हस? ऐसे, ऐसे? कैसे? कैसे रे बाबू? देखे सरपंच, तोर सामने कैसे इशारा? कैसे रे इशारा मारत हे? कैसे? हमरो सामने त लपराही करे त भिड़ गए हे। ए, देखा। तो बहुत गलत हे बाबू, तभे तो गाँव में सब बोलथे तोला कि लपरहा, लपरहा कहिके। बेटी को ए, बिमला, तोर नाटक हो गया। ए, शांत बैठ। तरीका से बैठ। मैं बिमला नहीं छोड़ूंगी। शांत बैठ। मैं बिमला। फैसला हो। शांत बैठ, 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 बैठ। ए, बिमला के देख। जय अपन को संभाल ले। ए, शांत बैठ ना, तो लपराही बहुत ज्यादा होथे। फैसला करे है ना, शांत गुरु जी रहा। एकरे बुलाए हो? सरपंच, हाँ, बता। कई चीज शिकायत हो गई, एकर बहुत दूर लपराही बढ़ते जाथे। अच्छा। हाँ, बहुत का करते कर। का कहत हे, सुने तोर सामने में? अब हमरो सामने तो है, उठ के खड़ा होथे, तो बहुत लपराही बढ़ गे बाबू, गाँव में। तो बहुत गलत हे बाबू रे। सही कहा था सरपंच साहब, मोरो ना बहुत ज्यादा गलती हो गई। हाँ, गलती है, बिल्कुल है, गलती मत करो आज के बाद इसना। अरे, काय क्षमा देना, तोला मैं क्षमा देहूँ? गाँव भर के टूरी मन ला छेड़ छेड़ के देगा, खिलौना समझे हस? सरपंच साहब, मोला तो गलती हो गई हे, वो बिमला कहत हे, अउ बिमला के ओकर बेटी कहत हे, सही बात हे दादा हो। तो बिमला, तहूँ क्षमा देबे दाई, अब हो तो गई गलती। आज के बाद मोर बेटी ल दोबारा देखबे मत। नहीं देखो, अरे। बिमला नहीं देखो। मोर एक बेटी नहीं, गांव के कोई भी बेटी मन ला देखबे मत। हाँ दाई, हाँ दाई, बिमला नहीं देखो। आज से इतना तो आज के कभी ऐसे बोल के मत करबे। लेवा कोटवार। ये दोबारा शिकायत मत मिले, सोच ले रे भैया। ठीक है, ठीक है, ठीक है। ठीक है। हाँ, आज के बाद कभी मौका दोबारा नहीं ऐसा आना चाहिए। ठीक है, ठीक है। ठीक है? चल। हाँ। अच्छा, हाँ। देखो बिमला, अब आज के बाद वो कोई गलती नहीं करे। गांव में ऐसे भी लपरहा टूरा तो है वो। हाँ। हो जाथे बड़े बड़े से गलती। सब जाना ठीक है। हाँ। अब तहूँ अपन रास्ता में आगे जाबे, स्कूल जाबे, ठीक है। कोई लड़का के देखना नहीं है, चुपचाप अपन स्कूल आना जाना है, अपन रास्ता में आना जाना है, ठीक है। अब हमू जात हन, हमरो काम चल, ठीक है। चलो ठीक है, हाँ। हाँ, मस्त रहा अपन, ठीक है जी। हाँ। हाँ, बेवा ठीक है। हाँ। हाँ, चल गा।